মাসে মাসে আটজনের মাসে মাসে শ্রাবণদের প্রতিদিন আগের সকালে যা হয়ে এমনি লাইফ যত জিন্দগি দুনিয়াদার হরাই হোক এর জন্য জিন্দগি সবাই জানো কিনা রোহিঙ্গা কোনে যে জিন্দগি করে এরাম মাঝে টিআই হয়েগা সৌদি হয়েগা বেগুরু হয়েগা কিন্তু এ রোহিঙ্গা কোনে এর যে কিয়ামত তাই পর্যন্ত এই যতটা জিনিসটা পাবে পাগা না কেন পাগা না যাইরা অনেক কন্ডম মাঝে যারা আটা করে লোক হই না ওরে শুরু মাঝে আলো বর্মায়া আলাই अल्लाह रब्बुल फरमाते शेर की औलाद होकर की डरोगे जिंदगी शेर की औलाद होकर की डरोगे जिंदगी जिंदा रहने से मरना बेहतर इस तरह की जिंदगी ओ अरकानुल मुसलमान तुझे मरे से जिंदगी आर मातार বাইরে বসে যায় এর ওর বাগানে জগা মধ্যে খেয়ালে শান্তি স্থিতি করে পারে তারা মাজারে মাঝে দোরা তারা মাজারে ঘুরে দোরা মুহাম্মাদে অন্য জানোয়ার যারা আছে তারা শিয়ালের দেওয়ারে তারা দোরা এদিকে জিন্দগি করেছে শিয়ালের জিন্দগি রোহিঙ্গা খবর রইলে जिंदगी तुझे बहुत की करे आरा बुझे ए जिंदगी नारा तो शांति जिंदगी और का मुसलमान आरा जिंदगी का क्यों जिंदगी हो जा रहा है आरा जब कम माजे बारिश का सब जिले में तो हमारी माजे जाए बुरा मारे जब कर ना चला आरा बुझे ए आरा जब कम माजे आती का तुझे टेंशन सारे में पार और बार जब माजे चुना नोले बुझर मारो आगोले गंगा आलोक जाए मोर बुझर है ओ आर कानून मुसलमान आगे चले चार जीवन माजे आरा आलोक खुदरो तो जाने आरा जीवन जाना चाहिए ए ससुरे ना हमारी माजे और के इधर क्या मारो दोले और के इधर काम मारो दोले ए